सुखी, तू आड़ै के करै है? तू तो मन्नै दिखती ना रजनी, इब तन्नै देखण खातर तो मन्नै आणा पड़ेगा नै। तो तू पागल है के? जे उरै किसे नै देख लिया, 70 तरीके की बात बणेगी। मन्नै किसे की परवाह कोनी, अर ना मन्नै न्यू टेंशन के कौण के सोचेगा। तन्नै तो टेंशन ना है, लेकिन मेरे बारे में तो सोच कर देख। रजनी, मैं तेरे तै प्यार करूं अर तू भी मेरे तै प्यार करै है, पर कहण में क्यूँ हिचकावै यार? क्यूँ डर लागै तन्नै? मन्नै डर लागै है म्हारी गरीबी तै। तन्नै बेरा है म्हारा के मौत सै, अर तू नू देख, तू कड़ै अर मैं कहाँ। इस बात तै मन्नै कोई लेणा देणा कोना। तन्नै लेणा देणा हो या ना हो, लेकिन मन्नै अपणे घर के बारे में सोचणा पड़ै। अगर चार आदमी बरात में भी लेके आ जाएगा ना तू, तो उनका भी पूरा कोनी पट्टा म्हारे पै। यार, तू किसी बात करण लाग रही है? मन्नै थारे घर क्यां तै अर कुछ लेण देण तै कोई मतलब नी। तेरे तै प्यार करूँ, तेरे तै ब्याह करणा चाहूँ। सुखी, ब्याह बराबर वाळो तो होया करै, अर हम थारी बराबरी नी कर सकदे कदे भी। इस चीज को समझणे की कोशिश कर तू। किसनै बणाई है ऊंच नीच, अमीरी गरीबी, किसनै बणाई है? हमनै तो बणाई है ना। हमनै नी बणाई, ये तो भगवान नै बणा के भेजी है। ना तो कृष्ण इतना अमीर होंदा अर ना सुदामा इतने गरीब। वे यार दोस्त थे, पर प्यार नै जब होवै उस्से नै बेरा पाटै। अर तू मेरे तै प्यार करै है यार, तो कहती क्यों ना? ये कुछ भी ना है यार, अमीरी गरीबी, मन्नै कोई मतलब कोनी इस चीज तै। तू ना आड़ै तै चला जा, मेरा भाई आ जाएगा, बिना बात के कलेश हो जाएगा मेरे नाम का। चाहे कोई आंदा हो, पहले हाँ भर के काल मिलेगी कॉलेज में। मैं ना मिलूं, चला जा सुखी आड़ै तै, मैं तेरे हाथ जोड़ूं हूँ। ना मिले तो मैं भी ना जांदा। अच्छा ठीक है, बता कहाँ मिलणा है? भिवानी मिलेंगे। ठीक सै, जा इब। पक्का नै? हाँ पक्का, जा। तू इतनी क्यों घबरावै है यार? तन्नै भी बेरा है, जिस दिन मैं तन्नै ना देखूं, ना तो मेरा दिन बढ़िया जांदा अर ना मेरा टाइम पास होंदा। जी ए ना लागता यार। मन्नै तेरे भाषण नहीं सुणने, तू उरै तै चला जा। म्हारे धोरै और कुछ कोनी सुखी, सिर्फ एक इज्जत के अलावा। अगर वा भी बिखर गई ना, तो कुछ हाथ पल्ले कोनी लागै। रजनी, किसी बात करै है? मेरी हो जाए तो कदे भी थारी इज्जत पर कोई आंच नहीं आवैगी। पर काल पक्का, मैं वेट करूंगा। जा, मैं आ जांगी। क्यों नहीं समझता तू? तेरे मेरे प्यार में जमीन आसमान का अंतर है। करूँ हूँ मैं तेरे तै प्यार, लेकिन हम कदी एक नहीं हो सकते सुखी, कदे भी। किमे खाण नै बणा के द्यूं के? दवाई ले आया था, उसतै थोड़ा बहुत फर्क लग गया कि ना? मन्नै तो फर्क कोनी लगता। और क्या ही, मेरा जी नहीं करता। बिना खाए तो दवाई भी ना लगे स्याणा। किमे जी मांगै तो पे खाऊं। एक आधी चीज इसी हो सै, धक्के तै खा ले थोड़ा बहुत, दो मुंह खा ले, खिचड़ी बणा दूंगी। स्याणी, मेरा तो सब के तै जी भर रहा है, बस एक तमन्ना है। तो बता दियो के तमन्ना सै, बणा दूंगी। स्याणी, खाण का जी कोनी करता। तो? मन्नै तो छोरी की चिंता हो रही है। छोरी की के चिंता है स्याणा? मेरे जिंदे जी इसके फेरे फेर दे म्हारे। आच्छी बात करो, किमे कोनी हो थारे। बावली बातां, बेरा कोनी के चा चढ़ रहा है। आजा बेटा, देखिए के बावली बावली बात करे तेरा बाबू। के कहो जी? देखो तो छोरी के फेरे फेर द्यूं रे, बेरा कोनी, मरणा सौखा कोनी स्याणा, नानके कोनी जाणा, बैठे दिखे है, घर का ताळा सै, छोड़ के न्यू के न्यू चले जावां खेत में माँ बेटा, किसे के दिहाड़ी धप्पे पे। तू क्यों चिंता करण लाग रहा है? मैं बैठा हूँ, मैं अपने आप सारी चीज कर दूंगा। बेबे का ब्याह सुथरी ढाल करांगे। बेरा नी भाई, तेरे बाबू नै तो ना चिंता हो तो करवा दे। बेटा, कितना कर देगा तू? दिहाड़ी मजदूरी करे है, अपने चार आदमी आ जा, तो खाट भी मांग के ल्याणी पड़े। फिर बाबू क्यों चिंता करे तू? सारे काम हो जावेंगे। तू न्यू बता, तन्नै दवाई ली कि ना ली? बेटा, दवाई तै मेरे किमे फर्क कोनी लागे। भाई, छोरी के फेरे फिर जाने तो मैं ठीक हो जाऊंगा। फिर वही बात स्याणा। तो बाबू, जब तो इतना बीमार रहो तू, बेफालतू की चिंता करण लाग रहा है। रजनी, आ जा बेटा। मैं तो आ गई बाबू। तन्नै क्यों टेंशन ले लेके अपनी तबीयत खराब कर राखी है? सारे घर के टेंशन में गेर राखे है तन्नै। अरे बाबू बीमार कोनी, तेरे ब्याह की चिंता हो रही है। ब्याह की? बाबू, मैं कोनी करूँ ब्याह ब्यू, ठीक है? अर मैं नी चाहती कि मेरे वजह तै मेरे भाई के ऊपर कर्जा होवे। मेरे ब्याह की टेंशन लेने की जरूरत कोनी। बेटी, ब्याह तो करना ही पड़ेगा। कर्जा ठा के करो, अर चाहे पांच आदमी बुला के करो। माँ, मन्नै नहीं करना ब्याह, चाहे तुम एक बार सुन लो, चाहे 50 बार। पागल हो रही के छोरी, और बाबू का भड़क देवै है, मानना कोनी कहीं भी। देख, या चिंता है मन्नै। आराम कर ले, कोई बात कोनी, हम सां नै, बैठा दिखे जा, सारे काम होंगे। रजनी, के कहण रही थी तू? अर तू क्यों चिंता करे कि मेरे कर्जा होगा? देख, आज लग कोई ब्याह अर चीज इसी कोनी हुई जिसमें कर्जा नहीं ठाणा पड़ा हो। भाई, तू कर्जा ठा भी लेगा, लेकिन तारेगा क्यूकर? अपने धोरै है ही के? 10,000 रुपए कमावै तू महीने के, उसमें घर का गुजारा हो जाए है, बाबू की दवाई। मैं नहीं चाहती कि तू और कर्जे में डूबे। ओहो, तो सारी जिंदगी पड़ी है, कमाणा ए सै, उतर जा कर्जा। किसे ने सही कही है कि गरीब कै कदी छोरी कोनी देणी चाहिए, नहीं उसके सिर पर और टेंशन हो जाए है। और वही काम आज मेरे घर में होण लाग रहा है। देख बेबे, खुद ने दोष ना दे कि मैं गरीब घर में पैदा होगी। बाबू। और के कहूँ, काल ने कोई मेरे कन्नै रिश्ता भी करेगा तो और मुंह पाटे है, कोई ना चुंदड़ी में ब्याह के ले जांदा। तो फिर क्यों चिंता करे तू? सारे काम मैं अपने आप कर लूंगा। बढ़िया ढाल ब्याह करांगे, अच्छी बारात भी आओगी, बढ़िया दहेज भी देवांगे। जो तू मुंह तै काढेगी और अगले काढेंगे, वो सारी चीज मिलेंगी। मन्नै नहीं करना ब्याह, चाहे तम इब सुन लो, चाहे बाद में सुन लो, और मन्नै मरने पर मजबूर ना करो तम। मैंने क्योंकि थारे तै कह दी कि मैं नहीं करना चाहती ब्याह। कति बावली हो रही है, जे तेरा ब्याह नहीं हुआ तो बाबू मरेगा। आ गया भाई, कित जा रहा था? ये जा रहा था मैं भी थोड़ा काम। के काम हो गया इसा? तन्नै नू बेरा, कॉलेज में जाओगी, वार हो रही होगी उसने भी। बतेरी पढ़ ली छोरी, कॉलेज, कॉलेज, कॉलेज बंद कर तू अपना। क्यों बंद क्यों करूं? इब तेरा ब्याह कर देंगे। ब्याह तो भाई पहले तेरा होगा, मेरे तै बड्डा तू सै। जब यो अड़ंगा घर तै डिगेगा, जब तो मेरा ब्याह होगा। अच्छा, मैं तन्नै अड़ंगा लागू हूँ? तो और के? देख बेबे, तेरी जिम्मेवारी घणी है मेरे सिर पे। तेरा ब्याह हो जाएगा जब तो राह खुलेगा मेरा, जब तो मेरा ब्याह होगा, घरां बहू आओगी। के बात है, कोई पसंद कर ली के? भाभी ढूंढ ली मेरे खातर? घणे मजे मत लेवे, सारे नहीं पूछा यार तेरे। मजे की के बात है, बता दे ना। अरे देख मेरे हाथ के भुंडे काले हो रहे, के बताऊं? कौन है? ए, लाडू तो फूटे है मन में, कुत्ता, बता तो दे। छोरी, तन्नै बेरा, तेरे ते मेरा किमे लुक्या नहीं। एक तू ए तो है। की यार? सारी मेरे ऊपर घणी दादी मत बने, बता दूंगा टेम आओगा जब। हाँ, टेम आए पीछे तो बतावेगा, बाकी वैसे भी ब्याह के मामले हैं ये, नुए कोनी रफा दफा हुआ है, चाचा चाची ते भी बात करनी पड़ेगी। ये है एक छोरी, पर फोटो दिखा दिया तो तू जलाएगी। मन्ने भी बेरा है, छोरी ते ब्याह करेगा, तू कौन सा छोरी ते बात करे? बकवास मत करे, आगे। सही कहूँ फिर, छोरी ते ब्याह होगा भाई, छोरी गेला तो मेरा होगा। पड़ोस का गांव की है, और घणा प्यार करूँ मस्त है। फिर चाचा ते बात कर ले, मान जाएगा। बात तो जब करूँ, वो घरां रुकदे हों। हरिद्वार का नाम लेके गए थे, 2 दिन में आ जावांगे, 6 दिन हो लिया आज। तो भाई उनका तो ऐसा ही काम है, ना नू बेरा लागा कि वे हरिद्वार जावे तो हरिद्वार ही पावेंगे। के बेरा कड़े कड़े धक्के खाते हांडे जावे। देखो, घूमण के दिन है, ये तीर्थ पे जाओगे, कितने ना मैं गोवा मनाली इब्बे जाते। कितने ना उनके घूमण के दिन होए, इब्बे तो बालक बैठे हैं, बहू ल्याणी है घर में, और छोरी डिगाणी है बारणे आगे तै, तो यार देख्या, देख्या, आगी ने अपनी जबान ते, वही है ना, डिगाणी है। तो जिम्मेदारी है भाई या। रोटी पो दी? रोटी पो राखी है तेरी, मैं तो वार हो थी मने, मैं कहा आ जावे एक बार बता दूं। तो फिर मैं रोटी खा लूं, मैं छोड़ आऊंगा। तावला खा तो फिर। तो घाल दे। आजा। चल। मुंह तोड़ दूंगी मारे तो। बता, क्यों बुलाई है? बता तो दूंगा, पर रजनी हाँ होनी चाहिए। ना में मन्ने तेरा जवाब नहीं चाहिए। तू मन्ने बात बता कि बात के है? मेरे धोरे इतना टाइम कोनी कि मैं तेरे ऊपर खराब करूंगी। इसका मतलब तो फिर जबरदस्ती हो रही है तेरी गेला। बात वा नहीं है सोखी, बस मैं अपनी गरीबी ते ही डरूं हूँ। तन्ने इस बात का बहुत अच्छी तरीके ते बेरा है, इस बात का तो तन्ने भी बेरा है कि मैं तेरे ते कितना प्यार करूं हूँ। प्यार करे भी है अर कहण ते भी डरे। आगे पाछे है गरीबी गरीबी। रजनी, मन्ने कितनी बार कह रखा है, मन्ने नी चाहिए यार किसे को भी कुछ। लेकिन अगर कल ने मैं थारे घर ने शादी करके आगी, आस पड़ोस वाले, थारे ताऊ चाचे के कहेंगे कि किसने ठा लाया तू, गरीब की छोरी ने? रजनी, या बात ना तो मन्ने जब सोची जब तेरे ते प्यार करया था, और इस बात की ना मन्ने इब भड़क है कि मेरे ताऊ चाचे कौन के सोचेगा। हाँ, पर इतनी हिम्मत ना किसे की कि मेरे गेल्या ब्याह होए बाद तेरे ऊपर कोई आंगली ठा देगा, पर मन्ने सिर्फ तेरे ते मतलब है। अगर तू या जिम्मेदारी लेवे है तो ठीक है, मैं भी शादी की हाँ भरूँ हूँ, लेकिन तेरे ते हाथ जोड़ के विनती है कि कदे मेरे माँ बाप ने नीचा ना देखना पड़े इस रिश्ते की वजह ते। ये हाथ मत जोड़े, ये हाथ सिर्फ लाड करण खातर है, ना कि किसे आगे न्यू जोड़न खातर। और रही बात तेरे घरक्यां की, वो तेरे तेरे नहीं, मेरे भी माँ बाप हैं। आगी समझ में? और जब मेरे होते हुए भी उनकी बेइज्जती होगी, तो फिर तेरे ते प्यार किस नाम का? इस बात की तू माड़ी भी टेंशन मत ले, बस तन्ने हाँ भर दी ना, ये खुशी का ठिकाना नहीं। मन्ने किसे ते कोई मतलब ना है यार। ठीक सै, तू आके मेरे घर में बात कर लिए। जो सोच के आया था ना, वो पूरी होगी। कम से कम पांच आदमी बुला के भी बेबे का ब्याह करांगे ना, तो 1.5-2 लाख रुपये चाहिए कम से कम। क्यों? बेबे के कपड़े आ जाओगे, और किमे बटेऊ का भी लेना, और पांच आदमियां का खान पीन का बंदोबस्त भी करना, और कम से कम छोटी मोटी टूम तो करानी पड़ेंगी। कड़े तै मिलेंगे इतने रुपये? एक काम करूँ हूँ, हरी सेठ पै जाऊँ, वो ब्याज में रुपये दे है, वो को नाटेगा, तार देवांगे आस्ते आस्ते, ब्याज तो लगांदा होगा अपने। या तो साइज ए छोटा सा, दूसरी बेरा नी कड़े धर दी। के का गूं गूं करे यो? कट गया। फूकना ठाके। फेर बाजे सै। रजनी? या कौन? ठाऊं तो ना। सोखी, तेरा फोन आ रहा भाई। हेलो। छोरी, तेरे ती मन्ने कितनी बार कह रखा है, मेरा फोन मत छेड़ा कर तू। किसे का भी बाजता हो, उठाने की कोई जरूरत ना। तो यो तो रजनी का फोन था, और रजनी तो छोरी का नाम हो है। कौन है घणे छोरी? नाम मत पढ़े, तहकीकात मत करे कर सीआईडी आला की ढाल। कौन है या छोरी? तेरे ती बताई तो थी मन्ने उस दिन। के? तेरी भाभी है। बाहर जिकरा तो दिखा दे। जिकरा किसे तै ना करूं। फोटो तो दिखाए दे, नंबर का तो मन्ने बेरा लग गया, आपे बात कर लूं। फोटो दिखा पहले। याद हो गया होगा तेरे, तेरी मास्टर माइंड है थोड़ी। देख। या? हाँ, है ना तेरे तै सुथरी। इसने भी के लुकोया है मेरे तै, इसकी सारी हिस्ट्री जानू मैं। मेरी फ्रेंड है या। के? हैं? सही में? और के? बेबे, एक काम कर दे फिर, जै तेरी फ्रेंड है ना, सारी झंझट खत्म हो गई, तो टेंशन खत्म होगी मेरी। क्यों? देख, मेरे कहण तै इनके घरां जाके मेरे रिश्ते की बात कर ले। बात तो मैं कर लूंगी, फिर इसमें मेरा क्या फायदा है? बहू तो वा तेरी आवैगी। तो फिर क्या हो गया, तेरी भाभी नहीं आवैगी के? हाँ तो। इब तो फ्रेंड है, फिर भाभी हो जावैगी। बाकी तन्ने मिली कित या? तेरे तै जो कही है ना, वो कर दे। अर कित मिली है, या आके वो बना पूछ लिए। ठीक है, बात जाके कर लूंगी। पर पीसे लागेंगे, पीसे। कर दी ना छोटी बात, तेरे ती कदे जान नै भी ना ना है। ले, तेरी ए जान लिकड़ जागी तो फिर मेरे धोरै के बचेगा? किस पै तै मैं रपिये मांगूंगी, तो किसकै मैं राखी बांधूंगी, किस तै मैं अपणा लाड लड़ाऊंगी? हाँ, मेरा यो भाई है, तो मैंने इसकी बस इबे बस बुआ, रेडियो की ढाळ एक बार स्टार्ट होए पाछै बंद ए ना होके देंदी। तन्नै जो कुछ चाहिए ना, वो तू मन्नै बता दिए, चाल पड़ेंगे, भिवानी चलांगे, शॉपिंग करके लेणी है, जो किमे कहोगी मैं वो ही दवा दूंगा, पर मेरा ये काम कर दे। ठीक है, मैं कोशिश करूंगी घर जाकर ना। कोशिश ना है, मेरी दादी, बात करिए, बात करके। कोई बात कोनी, मैं आज ही बात कर लूंगी। पक्की बात है? जा फिर, तू ही आड़ै क्यां नै बैठी है? कॉलेज में ना छोड़ के आवे। तो गोली मारने कॉलेज के, सारी हाण कॉलेज, कॉलेज। गोली मार फिर। सुन तो, ए! 5 महीने हो गए इसने ब्याज दिए, इसे की सुणे जावांगे। अरे इसकी आदत सै मरू मरू करण की। कोई बात कोनी, इसका स्टम्पू नै खोस लिया, साला हांडे जागा। हाँ। राम राम हरीश जी। किमें तो पूरे होंगे टम्पू तै। हाँ, हाँ, कागज गेल्यां ल्याइयो और गूठे ल्यो टकवा साला के इसके, फेर कोनी करेगा। ठीक सै। राम राम हरीश सेठ जी। राम राम रविंद्र, के ढंग है? बस बढ़िया है, मालिक लगा रहा डग्गा म्हारा तो। कुकर आणे होए? बस कुछ काम आया था, अपणा बेबे का ब्याह करांगे, तो किमे रुपये जरूरत थी। घणे बण ज्या तो देख लो 2 एक लाख, नहीं कम तै कम 1 या 1.5 तो करने पड़ेंगे अपने। बणन नै मन्नै किसे पै लेणे हैं, तेरी गुंजाइश होणी चाहिए मेरे धोरै पीसे लेण की। 1.5 क्यों, 3 ले ले चाहे मेरे धोरै। अच्छा, तो ब्याज के लगाओगे आप? सारा गाम गुआंढ ती बेरा है, कै रुपये सैकड़ा ब्याज ल्यूं हूँ मैं, मेरे स्वाद ना ले। औरां नै 10 रुपये दिया करूँ, 10 रुपये सैकड़ा तन्नै दूंगा। 10 रुपये? भाई हरीश, चाचा संदीप तो है ना 2 रुपये सैकड़ा बतावै है, और तू बतावै रहा 10 रुपये। पर चूने की दुकान कोनी खोल रहा मैं, जो तू मेरे गेल्यां मोल भाव करेगा, समझ में आई? और जड़ै तन्नै 2 रुपये सैकड़ा मिले है ना, उड़ै जाके ले ले, मेरा टाइम खराब ना करै। उस धोरै पड़े कोनी रुपये, जिद न्यू बोल्या भाई, 2-4 महीने डट जा तो फिर कर दूंगा, और मन्नै सै इब्बे रुपये जरूरत। नंगड़ सै 44 शेरा, मेरे धोरै तै लेके जाया करै, लेण देण उस धोरै सै कोनी। अच्छा। दूसरा काम खराब करवाण खातर लोगां की आदत होगी ढाल की बात कहण की। 2 रुपये सैकड़ा कित्ते व्यवहार ना रह रहा। तो देख लो, 10 तो थोड़े मोटे कम कर लो, थाम बेरा सै, दिहाड़ी मजदूरी करके टाइम पास करण लाग रहा हूँ। भाई, आपकी दया होगी मेरे ऊपर। मेरी बात सुन ले, हाथ जोड़न की कर दे टाल, पीसा काम पीसा चालेगा, तन्नै दे दूंगा। छोरी का ब्याह इस करके, 8 रुपये सैकड़ा लाग इसके। अच्छा। तेरा 20 पै भीतर लगा भाई दे, तो ले जिए। नाड़ कोनी रही। चलो फिर एक काम करियो, 1.5-2 लाख की टाल कर दियो, 1 लाख रुपये दे दियो मेरे ताईं। और ब्याज तो मैं आपका आए बिना दे दिया करूँगा, जो पूंजी है वा 1 साल का टाइम मोहलत दे दियो फिर आप। भोला, ब्याज देने की चिंता ना करे, ना देगा ना, मन्नै लेणा होवे। ना, ना, वा नौबत आणे ना देवां। आपके घरां आके रुपये दे के जाऊंगा हाथ जोड़ के। और वो कागज के ठा लिए जमीनड़ी आले। जमीनड़ी आले? हाँ। तो थामनै बेरा सै, मेरे बाप की बीमारी पर रुपये लागे थी, जमीन हमने बेच दी थी। वो तो कुछ कोनी जुगाड़ हो, बस मेरी जुबान है, जुबान में जो कह दी ना, उस टाइम रुपये आपके पहुंचेंगे। अरे तू जबान इसा राजा हरिश्चंद्र कोनी, तेरी जबान खरी है। माड़े मोटे घर के तो प्लाट के क्या के तो कागज होंगे। वो कोनी कुछ भी जुगाड़ इसा तो, ये प्लाट सै उसके ऊपर लोन ले रखा है हमने, तो देख, आपके रुपये डूबे कोनी। फिर एक बार विश्वास तो करके देखो आप। भाई मन्ने गोली ना दे, फिर बात कोनी बने, कह को गारंटर दे दिए। हाँ, गारंटर दे दूंगा बीच में, ठीक सै। फिर रुपये लेने किस टाइम आऊँ? गारंटर ने सेती ले आऊंगा मैं। किस टाइम के आणा है, आजा। चलो तो जी। किमे तो हौसला करे, के जमा ए दिन भर, दिन भर घणा और होंदा जा है। रविंदर किधर जा रहा? बाहर नै जा रहा है। के बात है? के मंगवाणा है? के बेरा किस चीज की टेंशन होंदी जा है बाबू नै तो। थारी सारी चिंता खत्म कर। आड़े बैठ जा। के बात होगी? बात या होगी बाबू, बेबे का एक छोरा देख लिया। बढ़िया घर सै, बढ़िया खानदान सै, और पीसा जुगाड़ करके। अच्छा। हाँ। फिर तो ठीक सै बेटा। छोरा किसा सै रे? सही सुथरा है, अच्छा पढ़ा लिखा है। कोई दिक्कत वाली बात है ही कोनी। हाँ बाबू। कितने का जुगाड़ कितने होया? कितना जुगाड़? तै क्यों चिंता करे, किते तो होया वो, छोरा ने कर दिया ना। हाँ, मैं अपने आप रुपये ले आऊंगा और अपने आप तार दूंगा। बेटा, चिंता मन्ने या है, तू तारेगा कितना है? देख, मैं कितनी निर्भाग हूँ। मेरे वजह तै मेरा बाबू बीमार हो रहा है, मेरा भाई टेंशन में रह है 24 घंटे। अर इब यो कर्जे में डूब जागा। क्यूकर तारेगा यो सारा कर्जा? तो यार, गाड़ी ए ना ले आते। गाड़ी तो आ जाती भाई, फिर आगे उनका जगह तो कोनी। अर यो लास्ट वाला घर उनका ही है। तू एक काम कर, तू याड़े रुक, मैं एक बार घरां जाके बात करके आऊँ हूँ। चल ठीक है, जा। हाँ, आड़े रहिए। और मैं लंदन जाऊंगा। रजनी, ए बेटी, ए क्यां की सोच में पड़गी? ना माँ, कुछ कोनी। जाओ, तम चल जाओ, मैं बाबू का थोड़ी देर सिर भींच दूंगी। रोटी दे दे भाई तेरे। आजा, रोटी खा ले बच्चा। तू भी खा लेंदी। मैं नहीं खांदी। हो जाऊंगी बाबू मैं विदा। निशा, तू? तेरा क्यूकर आणा होया? अंकल का बेरा लग गया कि तबीयत खराब हो रही है, बस आ गई। घर कोनी मेरा? तेरा घर है, जदे तो कहण लाग रही हूँ कि इतने दिन बाद क्यूकर आणा होया। रोज आंदी तो फेर अच्छा लगदा ना। तन्ने बेरा तो है, कॉलेज में इसी छुट्टी लागै है, आज टाइम लग गया, बस आ गई। हाँ, या बात तो ठीक है तेरी। ले बैठ, चाय चुय लाऊं किमे बना के? ना, किमे ना चाहिए। बाबू, या निशा है, मेरी गेल कॉलेज में पढ़ा करे। हाँ। पी लेंगे अंकल चाय पानी भी, के दूसरे के घर ने थोड़ी आ रही हूँ। अच्छा, और बता तू अपने बारे में, घर परिवार में सब ठीक है? हाँ, सब बढ़िया है। अंकल की तबीयत किसी है इब? होया कुछ सुधार? ना बेटा, किमी आराम कोनी। तो फिर इतनी चिंता क्यां की ले रहे हो तुम? बेटी, मन्ने तो चिंता रजनी के ब्याह की है बस। अंकल, आप रजनी की चिंता मत ना करो, मैं आई तो इसे काम खातर थी, फिर न्यू है गेल गेल आपकी बीमारी का भी बेरा लग गया, तो यो भी पूछ लिया। जे आप बुरा ना मानो तो रजनी खातर एक रिश्ता लेके आई हूँ मैं। अशोक नाम है छोरे का, और बहुत बढ़िया परिवार है। ए बेटी। अशोक? तू क्यूकर जाणे है अशोक ने? क्यूकर जानू? मेरा भाई है। तेरा? हाँ। मतलब अशोक तेरा भाई है? मेरा ही भाई है वो। हाँ, किमे मन्ने बता दो, कौन है, के चाल रहा है यो? अंकल, किमे कोनी चाल रहा। रजनी ने तो थारे तै बताई ना होगी, पर ये एक दूसरे ने पसंद करे हैं। और मेरे भाई के कहने ते मैं आड़े आई थी कि एक बार आके ने मैं बात कर लूँ थारे ते। इब माँ बाबू तो हैं कोनी, और चाचा चाची हैं, वे जा रहे हैं बाहर। तो मखा एक बार जाके बात करने में क्या हरज है? ना बेटा, सही है, और जितना जल्दी हो जाए ना, यो काम करवा दे। तो आप राजी हो ना फिर इस रिश्ते खातर? हाँ बेटा, राजी हूँ मैं, लेकिन म्हारे धोरै लेण देण नै किमे कोनी, सुक्की रजनी है। तो अंकल, हमने किमे कोनी चाहिए सिवाय रजनी के। और मेरा भाई सरकारी नौकरी लाग रहा है, इसके सारे शौक वो ही पूरे कर देगा। ठीक है बेटा, जल्दी करके करो ये काम। बेटा, भीतर चाय पानी पिया दे। तो भाभी बनेगी मेरी, हैं? कित रह गया? एक तो बता दे, सारा रास्ता काट ले, चुपचाप न्यू है, के रहा? रहना के था, नाट गया अगले के घर के। के? और के? बोली, हमने तो के नाम है इसका रिश्ता किते और कर दिया। फिर तू न्यू कहती मेरी फ्रेंड है, न्यू है, बस। तो इब अगले की बाबू की तबीयत खराब हो रही है और अगला जित रिश्ता करेगा उड़े तो बात होवेगी ना, न्यू क्यूकर जाके न्यू कर दे। फोन करूँ मस्त हो रहा। फोन करन की जरूरत कोनी। रजनी भी नाटगी, बोली पसंद कोनी, मैं तो न्यूए टाइम पास कर रही थी। ठीक है, तू कर ले अपना काम। ओ कुत्ता, हाँ भर दी, राजी हो जा, ब्याह होगा इब तेरा। मैं तेरी गच्ची को मार दूंगा छोरी, आगी समझ में? क्यों? फिर क्यों भड़का रही थी? तू मजे लेवा तू मेरे, हैं? तो फिर तन्ने कही थी, जाके ना बात कर। हाँ, काढ़ मेरी रिश्वत। ले, ये मैं जो किमे चाहिए, कार्ड वार्ड सब किमे इसे में। कार्डां का? चल कोई नहीं, पासवर्ड बता दी। मेरा फोन दे दे बस। क्यों दे दे? घणी तावली हो रही बात करण की। तो फोन तो दे दे बुआ। मैं तेरी बुआ कोन लागती। दिए फोन। दूल्हे राजा। मजे मत ले, मैं मारूंगा थप्पड़ तेरे। राजा। ले। अच्छा न्यू कर, चाचा और धोरै फोन तो कर ले एक बार। चाचा और श्याम ना आवे, ट्रेन है उनकी। और 3 बज गए, आंदे होंगे, उन्होंने कहते 4 बजे तू स्टेशन पर आ जाइए हमने। बेटी, राजी होके जा, जिसा म्हारे पै पूग्या, इसा कर दिया। अपणे बाबू की इज्जत राखिए, सासरे में जाके कदे नीची ना करवा दे बेटी। एक बापू का यो ही सपना हो कि अपणी बेटी नै अपणे आंगण तै विदा कर दे। लाडो, खुश रहिए आराम। मौसी, चिंता ना करो आप, रजनी नै हम जमा राजी राखांगे। अर इब तो भेजण की तैयारी करो। बाई, बाबू का ध्यान राखियो, दवाई पाणी टाइम ते देंदे रहियो। चिंता ना कर बेबे, बाबू भी दाऊ हो जाओगा। तू आड़े चिंता सारी छोड़ दिए। हाँ बेटी, बस अपना ध्यान रखिए तू। चल बेटी। बेटा, ये तो दुनिया की रीत सै, चालदी आवै, बेटी के सदा घरां रही। धक्का ला दे बेटा। बढ़िया हो गया माँ, अपना एक फर्ज तो उतर गया आज। हाँ बेटा, तन्ने एक फर्ज तो पूरा कर दिया, पर मेरा आला रह रहा है। तन्ने और ब्याह दूं ना, तो बस सारे फर्ज पूरे हो जाए। चल। ए माँ, पहले बेबे के ब्याह वाला कर्जा तार दूं, फिर मेरे लिए ब्याह की सोच लेवांगे। चल भीतर। आज आंगण सूना हो गया। चल बेटा, तू तेरे बाबू नै दवाई दे दे। हाँ। मैं संभाल ल्यूं भीतर। ठीक है। बाबू, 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 माँ, देखिए क्या हो गया बाबू का? बाबू! क्या हो गया रे? बाबू! सुणै के? रजनी का बाबू, सुणै, सुणै। माँ। सुणै के? के हो गया रे यो? बाबू को रहा माँ। बाबू, एक बार बोल जा। न्यूए बाट देखे थे के कद छोरी विदा होवे अर कद मैं जाऊं। दुनिया कह्या करती, पर आज वा साची होगी। एक कानी डोली उठे, अर एक कानी अर्थी। देख्या निशा, तेरी फ्रेंड थी, तो तू कह सके थी इसने चाय बना ले, इब तो अपना हक सै, आपां ऑर्डर दे सकां। तो भाई, मेरे तै फालतू हक तो इब तेरा हो रहा है। ना, ना निशा, इब कहाँ मेरी बात मानेगी, ये तो उसकी बात मानेगी जो सी वा कॉलेज में पढ़ा करदी, our new कह्या करदी, "ए जी, ये गाली दे रहा है।" घणे मजे मत ले, वो भी आने का जिकरा मत करे। भाई, कुछ भी बात हो, एक्टिंग कति सेम टू सेम करे है। हाँ, तो उसका झूठा कार्य है। बकवास कम करया करो थम। सुखी। चाचा। चाचा। चाचा, राम राम। राम राम। राम राम चाचा। अरे, सुखी, या कौन है? आ जाओ, उरे ना आ जाओ। चाची, बैठ जाओ ना, के सोचण लाग रहे हो? चाची, बैठ जाओ ना, क्यों खड़े हो? ले निशा, यो कप और ले जा। बैठ तो मैं जाऊंगी, पहले नू बता या कौन सै? चाची, आए ना वार नहीं हुई, सवाल जवाब करण लग गए। अरे ये थारे बालक हैं चाचा। बालक सै? ब्याह कर लिया नहीं। अरे थमने कती शर्म नहीं? हमने थम पाले पोसे और म्हारी कती इज्जत नहीं पूछी थमने। चाचा, मन्ने फोन तो करे थे, आपके फोन ना मिले। अच्छा चल, कोई बात ना, नू बता, दहेज में के कुछ ल्याई सै? चाचा, किसी बात करो, दहेज की के जरूरत है? देखिए, सुथरी बहू आगी घर में। अरे अपने क्या है कि कमी थोड़ी है चाचा। और बेटी निशा, मेरी बात सुन, बाहर ने जावां ना, अपनी इज्जत सै गाम में। इब काल ने बाहर ने निकलूंगा, नू पूछेंगे, अशोक ने ब्याह कर लिया, के ल्याई बहू? के जवाब दूंगा मैं उनने? चाचा, किसे ती जवाब देने की अपन के जड़ रखी है? फूकण गोली मारो, अपना काम सही चलना चाहिए, अपन घर में राजी हैं ना, बस बात खत्म। और इसा तो हमने धूम धड़ाके तो ब्याह भी ना करया, मजबूरी में ब्याह करया है। इसके बाबू की तबीयत खराब थी। बेटी, तबीयत तो खराब थी, फिर किमें तो ल्याई होगी ब्याह में। चाचा, आगे पाछे ये बात है, क्या की जरूरत है? भाई, लेके आई है चाचा या, अपने बाबू की याद। इसका बाबू उस दिन एक्सपायर हो गया। ये बताओ, दहेज बड़ा है अक बाबू बड़ा? दहेज बड़ा है बेटी। किसी बात करे चाचा? गांव में रहना है ना, समाज में इज्जत राखनी है, तो दहेज बड़ा है। मतलब इंसान मर गया, उसकी जान चली गई, कोई मायने ना तो मर गया तो हम के करां, हमने थोड़ी मारया है वो। चाचा, क्यूकर बोलण लाग रहे हो? एक कुछ चा चू बना ल्या चाचा खातर। चाचा दिमाग खराब हो लिया खामखा। किसी ने किमें कही है क्या? ये चा बनानी आओगी इसने, जिब या किमें ल्याई नहीं, जिब दी किसी वा है, शकल की भी सुथरी कोनी, कर लिया ब्याह थमने। तो चाचा, तमने फोन कोनी ठाए, कितने फोन करे हमने, तम तो नु कहो था कि एक हफ्ते में आ जाएंगे, और आज आओ हो। पिछला हफ्ते की भी ट्रेन थी, मैं 4 बजे उड़ै वेट करे गया स्टेशन पर खड़ा खड़ा। मेरी बात सुन, ठीक सै, जो किमें करया वो करया, इसने कह दिए बहू ने के तो आपके घर तै ले आओगी। देख, तेरी चाची का भी गला सूना है, इसकी भी गले की चैन चाहिए, इनको साड़ी चाहिए, और मेरी भी हाथ में गुट्ठी चाहिए। अरे ये तो चाहिए कम से कम है। चाचा नु बड़े छोटे की तो किमें इज्जत होती होगी। चाचा, बालक के गुण देखे जा रहे हैं, लेन देन तो किसका पूरा पाट्या है आजकल, अरे, बता दो। ये तो भाई बनवा देगा। भाई क्यों बनवा देगा? तो चाचा, बाहर दिखाना तो जरूरी थोड़ी बताना कि हमने बनवाया। क्यों? बेरा लागना चाहिए। हाँ, तो चाचा नौकरी करण लाग रहा मैं, के चाहिए? एक बात बताऊं, घणे फालतू ना बोलो, जो मैंने कही है ना, उस बात पे गौर कर ले। चाची, बेटी निशा। समझाओ ने। ठीक कहवै तेरा चाचा, जिद मैं ब्याही आई थी ना, तो सारा सामान लाई थी। यो जो सारा घर भरया है, यो मेरे ही सामान का है। इब देख, मेरा गला भी खाली है। इब बता, इसने किमें तो लेना चाहिए। अरे बेटा, ब्याह में बड़े छोटे का मान सम्मान तो होता ही होगा। इब तेरे माँ बाप की जगह तो हमें दोनों हाँ जी। म्हारा किमें नहीं देंगे, किमें म्हारा मान सम्मान नहीं रखेंगे, तो हम इस बहू का के करां? सही कहवै चाचा। भाई, इतना तो हो गया ये करे। चाचा और चाची तो ब्याह में भी कोनी जा रहे थे, पाछे तो हमने ब्याह करया, तो थोड़ा बहुत तो इनका भी फर्ज बने है ना। मतलब, तू भी इनने कान बोलण लागी। अर चाचा, ब्याह मन्ने न्यू करया था कि ताकि आप समझ जाओगे। अर इसती मन्ने जबान दे राखी है कि यो अमीरी गरीबी आला सिस्टम नहीं होगा। अरे तो अमीरी गरीबी का कोनी, लेकिन कुछ तो है। ठीक है चाचा, जो थारी यह इच्छा है ना, तो चिंता ना करो, ज्यूकर तम कहोगे, न्यू होगा। ठीक सै, हम आराम करां हाँ, और घर में फोन करके कह दी इनका, कम से कम घणा नहीं तो 1-2 लाख का सामान तो हो, ताकि पड़ोसियां ने दिखा सकां, अक म्हारी बहू यो ल्याई सै, या मेरी गुट्ठी ल्याई सै, या तेरी चाची की चैन है। चाचा ठीक सै, मैं कर लूंगा बात। हाँ। कर लो आराम, थक रहे होगे आप। ठीक सै। के सोचण लाग गया भाई? कहवै तो चाचा ठीक ए है, मैं तो नणद थी, कुछ भी कोनी दिया, कम से कम एक दो सूट तो बांधे, अर भाभी तो कति खाली हाथ आ रही है। ठीक है निशा, चलो गरीब हैं तो कोई बात नहीं, पर इतना तो उनने खुद भी सोचना चाहिए था कि कुछ तो हो घर क्यां का। वही तो, अर इब ती तो हमने चला ली दोनों भाण भाइयां ने अपनी, पर इब तो चाचा और चाची आगे, जे इनकी ना मानी तो याड़े तो हूँ काढेंगे हमने, कित जांगे फिर? तो फिर करां के? मेरे तो कुछ समझ नहीं आ रहा। ले, करणा के है? कह भाभी तै, अपणे घरां फोन करेगी, कुछ तो करेंगे, कुछ तो देवेंगे। किसका फोन आ गया? बेबे का। हेलो। हेलो। नमस्ते बेबे। नमस्ते भाई। ठीक सै के लाडो? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता। बस कति मौज में। हाँ, बस इब्बे याद कर रहा था, मिला मार 5-4 मिनट में कॉल, फिर इतनी देर में आया गया तेरा। के बात बेबे, उदास क्यां तै? ये दहेज मांगै हैं जा। पहले तो इन्हां नै मना कर दी कि हमनै किमे ना चाहिए, लेकिन इब डिमांड करै हैं। इनके चाचा चाची आए हैं तो वे न्यू कहै हैं कि हमनै सोने की चैन चाहिए। सोने की चैन? हाँ, और चाचा की कोठी। तो बेबे, पहले तो ये न्यू बोले, हम न्यू ले जावांगे छोरी नै दो कपड़्यां में। इब कोई ना बेबे, रोवै ना, जो इन्नै मांग्या है ना, वो पक्का मिलेगा इन्नै, मैं कर दूंगा जुगाड़, हैं? लाडो, रोवै ना बेबे। भाई, 1-2 लाख रुपया कैश भी मांग्या, कितना करेगा तू? 2 लाख रुपये कैश भी? हाँ। तो बेबे, यो तो बहुत घणा खर्चा हो जाएगा, कम तै कम 5-6 लाख रुपये लाग जावेंगे। कोई ना फिर। ना, मैं तन्नै जदे कहूँ, मन्नै आड़ै तै ले जा तू आके। पागल हो रही। कोई फायदा कोनी, छोटे गई तो बस ये मन्नै। पागल हो रही के बेबे, कोई भाई न्यू चाहवैगा के कि रुपया खातर उसकी भाण का घर उजड़ै? तू चिंता ना कर, इन्नै 2 लाख रुपये नगद भी मिल जावेंगे और चैन गुट्ठी भी करवा दूंगा मैं, हैं? तो कितना करवावेगा तू? बेबे, वो इस टेंशन में तो बाबू चला गया हमनै छोड़ के। अरे, अगर तेरा कुछ हो गया तो मैं कित जागी? क्यूकर भगवान तै जाके जवाब दूंगी मैं? तो बेबे, इसमें तू अपणे आप नै दोष मत दिया कर। कई बार तो कह ली तेरे ताईं, तू, वा मेरी चिंता है, तेरी चिंता कोनी। तू मौज कर। उन्नै कै दिन का टाइम दिया उन्नै? उन्हां नै या ही बात कही है कि बस 2-3 दिन के अंदर सामान आ जाणा चाहिए। 2-3 दिन में? कोई ना, हाँ, 2-3 दिन में मिल जावेंगी चीज उन्नै। ठीक सै, तू रोवै ना, हैं? ठीक सै लाडो, हैं? अपणा ध्यान राखिए और आराम तै रह तू, हैं? पहले कर्जा ना उतरया है, 5-6 लाख रुपये और। बेबे का घर बसदा देखणा है, तो यो जुगाड़ तो करणा ही पड़ेगा। किसे और कै गूंठा टेकांगे, पूछांगे हरीश नै, बात बणैगी तो, नहीं तो क्या था, जुगाड़ तो करणा ही पड़ेगा। बेबे घरां थोड़ी बैठे जा सकै है। बाप का साया सिर पै तै उठ गया, तो बेबे न्यू सोचैगी, भाई पै कति बोझ सूं। ना, ना, यो काम ना होण द्यूं। हरीश। राम राम भाई। राम राम। कई दिन में बोहड़्या रविंदर, के बात है? हाँ, वो थोड़ा काम में लाग रहा था बस। बळदां की चेजी लाग रही थी, थोड़ा सवेरे जाणा पड़ता, शाम नै आया करता। अच्छा, तगारिया जाण लग गया? भाई, मजदूर आदमी तो सिर्फ मजदूरी चाहिए, चाहे किम्मे काम हो, सारे काम करने पड़े हैं। एक बात बताऊं रविंद्र तन्नै मैं, यो म्हारा ब्याज है ना, मजदूरी करे कोनी पाटै, कभी भी नहीं इतना ब्याज दे। भाई, ब्याज तो दिया ही कोनी है, 2 महीने हो गए रुपये ले जाए। तन्नै बेरा क्या छोड़ रख्या तू? मन्नै बेरा लाग्या था तेरा बाप गुजर लिया अर छोरी का ब्याह करया है। हाँ भाई, तो जिब ये थारे धोरै आण कोनी पाया, फिर कोई ना, थारे वो ब्याज रुपये और जो 1 लाख रुपये हुए भी और सारी चीज मिलेंगी। फिर एक छोटा काम और आया हूँ आज, वो और करना पड़ेगा तमने। छोटा सा काम को सा, मैं तेल मिल ला रहा हूँ, तू तेल का पीपा भरवाणा है, पीसे लेण आया होगा सुसरा नंगड़े। हाँ। फिर साफ साफ क्यों नहीं कहंदा? वो घणे तो कोनी चाहंदे, 5 एक लाख रुपया की साथ दो। 5 लाख रुपये? हाँ। तेरे पे लाख रुपया तो ब्याज कोनी पाट्या, पाँच और दे दूं तने। तो वा तो मजबूरी हो गई थी ना, तमने बेरा है। ओ भाई, तेरी मजबूरी सुणन खातर ना बैठा मैं आड़े। देखो, बहुत बड़ा एहसान होगा इस टाइम पर रुपये दे दो, फिर पाँव पकड़न ला रहा हूँ। ओ मेरे भाई, ये ढोंग तो करण की कर दे टाल। देश पकड़ लिया मेरे तो पाँ के नै, किस किस की साथ दूंगा मैं? अरे जे ये रुपये नहीं बने ना, तो मेरे भी घर उजड़ जाओगा। बहुत बड़ी मजबूरी है मेरे। अच्छा। हाँ। सुन। हाँ। घर ते याद आया। हाँ। तेरा घर नाम करवा दे। नाम? हाँ। मैं घर घर बेचदा कोनी मैं। मैं तेरा खरीददा भी कोनी। तो तम तो नाम की करण ला रहे हो सीधा? तने पीसे चाहिए ना, सिक्योरिटी के तौर पर टेकणा पड़ा घर। अरे तो देखियो राह पड़्या, जो को रात न्यू चल्या जा। तो मैं ना घर के कागज थारे धोरै धर दूंगा, फिर थारे रुपये दूंगा मैं, हाथ जोड़ के दूंगा। जिस ढाल लेण आया हूं ना, उसे ढाल देण भी आऊंगा रुपया ना। ज्यादा चटक ना बने, कागजां तै मेरे पीसे कोनी बोहड़े, कोर्ट में जाके एग्रीमेंट नाम करवाणा पड़ेगा। हाँ, एग्रीमेंट भी करा दूंगा। बस जो करा दूंगा, उस टाइम मैं रुपये उल्टे दे दूंगा थारे ताईं, अर तम मेरे कागज उल्टे दे दियो घर के। और के सै मेरे पास, बस घर ए तो बच रहा है। कल आ जाइए कोर्ट में, रजिस्ट्री ले आइए मकान की, और तहसीलदार के चाल के साइन कर दिए, मिल जाएं इतने पीसे। तड़के मिल जाएंगे ना रुपये? अरे मिल जाएंगे। ठीक है, बट बहुत भला। अरे ये तू यार, होगा तेरा। जा तू। ये यार, बेरा नहीं किसे किसे ढोंग करण लाग ज्या सै। उंगर पे कमाए को खा जाने, मेरा ब्याज पाड़ेगा। बेरा तने जी पाटा, तेरा ब्याज ब्याज में घर जाएगा साला का। देख रिश्तेदार, शुरू में तो तमने नू कही थी कि तमने सुक्की छोरी चाहिए, तो इब क्यां की डिमांड करण लाग रहे हो तम? अरे बेटा, ठाडू क्यों बोलण लाग रहा है? बहरा थोड़ी हूँ मैं, सुणा है मने। तो मैं भी तो थारे ती समझाण वास्ते तो आया हूँ कि तम मानते कोनी, इब क्यां की डिमांड खड़ी कर दी तमने? अरे डिमांड के कर दी यार, इतना तो खुद भी देखणा चाहिए था। ब्याह दिया, ब्याह में कुछ तो होया करे। तो तम ते बेरा था कि इनका इतना ब्योंत कोनी। देखो जी, गुट्ठी और चैन तो ला दी है, 2 लाख रुपए ला दिए हैं, और आगे हमारी कोई गुंजाइश कोनी। हाथ जोड़ां हां। भाभी, तम गलती करण लाग रहे हो ना देश दे के। जे एक बार इनकी डिमांड बढ़ती चली गई ना, तो इनका पेटा कदे भी कोनी भरे। बस इब ज्ञान क्यों देवे है, हम बात करण लाग रहे हैं ने। अरे ना, हमने कौन सी डिमांड कर दी भाभी तेरे आगे? या चीज तो थारे घर क्यां ने भी देखनी चाहिए थी। सुक्की छोरी पकड़ा दी। अर ये दोनों जने तो हमने इब दिखे हैं भाई, ये तो ब्याह में भी ना थे। देखो जी, हम रह्या करां बाहर, तो हम तो गाम में आए थे घर संभालन। जा तो यो बेरा पाट्या जद आए थे हम थारे घरां, और हमने थारे ती छोरी दे दी तो समझ लो सब किमे दे दिया, और के चाहो हो? और आजकल तो बहू ए दहेज होया करे, और तम तो बहू ने पीसा में तोलन लाग रहे हो। पीसा में तोलन की बात कोनी, इस घर में और भी बड्डे रहवे हैं, हमने उनकी भी सोचनी पड़े। अच्छा। बेटा, ये किसी पंचायत बिठा रखी है? राम राम। आ जा चाचा। राम राम। राम राम। हाँ भाई, एक बात बता, पीसा में तोलन ने थमने के दे दिया? तो ये बात तो जी पहले खुली थी कि किमे ना चाहंदा। तो किमे ना चाहंदा तो इब के दे दिया? मेरी बात सुने, एक ये चैन और गुट्ठी लेके ने, और 2 लाख रुपये मैं सारी सुणू था। तो 2 लाख रुपया में थमने दहेज दे दिया, बहू तोल ली थी थमने, हैं? इब तो मेरी बात सुन ले, ठीक से आए हो और आराम से चुपचाप चाय पानी पियो और उठे जांदे रहो। तो जिसका जितना ब्योंत हो उतना तो करांगे। जी देखो, यो काम तो हमने बिना ब्योंते करया है। बिना ब्योंते तो छोरी जामनी जरूरी थी। चाचा। जी ब्योंते नहीं था। कम से कम मेरे भाइयों की बेइज्जती तो ना करो घर में बुला के। बेइज्जती उसकी हो अगर जिसकी इज्जत हो। बेबे, तू इनका आज के दिन पीसे की इज्जत से, और वो थारे पास है कोनी। इनका तो इज्जत बतेरी है, लेकिन तम पीसा के लालच में आके अंधे हो रहे हो। तो तमने रिश्तों की कदर ना हो रही। चाचा ते जबान क्यों लड़ाण लाग रही है? क्योंकि थारे मुंह में जुबान नहीं रही। बेबे, तू बैठ जा आराम से। हाँ, जी। निशा ने भीतर ले जा। हाथ जोड़ां जी हम तो। मेरे बेबे की तरफ से हम माफी मांग रहे हैं। सो, भाई। आज जो से चाय पानी पियो और अपने जाओ। बैठ जा रिश्तेदार। हाँ। ओए, उरा। यो घर तेरा कोनी बे, मेरा हो रहा है, भूल जा इसने। भाई, मैं तो भूल रहा हूँ, फेर इस घर तै म्हारी घणी याद जुड़ रही है। म्हारा सारा बचपन इस घर में बीत्या है। तन्नै भीतर जाण का रास्ता तो बंद कर दिया ताला मार के, फेर के करूँ, यादां पे कोई ताला ना लाग्या करता। रविंद्र, मन्नै शौक कोनी घर तै बेघर करण का तेरे ती। मेरी मजबूरी है भाई। समझ बात नै। मजबूरी तेरी तो सै, फेर हम के करां? तन्नै तो घर तै काढ दी धक्के मार के। बणी में तंबू ताण्या है, मेरी माँ उड़ै घुट घुट के रोण लाग रही है इस सदमे में आगी कि म्हारा तो घर भी छूट गया। Our new कहो है, बेटा, लागै मेरा आखिरी टाइम आ लिया, मन्नै घरां ले चाल, कम तै कम आखिरी सांस तो सुख तै ले लूं अपणे घरां। के जवाब दूं मेरी माँ नै? भाई, कोई बात कोनी, रोवै ना तू यार। मन्नै बहुत घणा रुपया कमा राख्या है, लोगां के हाड पां तोड़ के नै, पर किसे की आत्मा नी सताई। मन्नै बेरा तू मजबूर है, अर तेरी सिस्टर का भी बेरा लाग गया, वा भी ससुराड़ में बहुत घणी परेशान हो रही है। समझ सकूं तेरी मजबूरी। हरीश, जे तू मेरी मजबूरी समझा ना, तो मेरे गेल न्यू काम ना करा कि मन्नै घर तै काढ डाल। अर तू के कहो है, किसी की आत्मा ना दुखाई है? अरे जिसके हाड पां तोड़े हैं तन्नै, नाजायज ब्याज लिया है, सबकी आत्मा रोई है। हाँ रविंद्र, तू सही कहे भाई, मन्नै बहुत लोगां की आत्मा दुखाई है, पर मैं भी इंसान हूँ अर मन्नै बेरा है, न्यू कहा है, गाम गुआंढ की भाण बेटी सबकी भाण बेटी हो है। अर तेरी भाण परेशान हो रही उड़ै, उसनै परेशान ना होण दिए तू। ना, ना। हाँ। उनकी जो परेशानी थी ना, वा तो मेट दी। अर तेरी माँ है ना, उसनै भी लिया मेरा बीरा, मेरी भी तो चाची ताई होगी, रह लो इस मकान में थम। हाँ? तेरे पीसे हो ना, जिब दे दियो भाई। अरे, बेबे, क्या हो गया बेबे? रोण क्यों लाग रही है? अरे, इतने चोट का निशान? भाई, मैं अपनी जान बचा के आई हूँ उड़ै तै। वे मन्नै जान तै मारे थे। जान तै मारे थे? फिर क्यों? उन्नै जो कुछ मांगा दे तो दिया था अभी नै। भाई, उनका उसमें पेटा नहीं भरा, गाड़ी मांगे हैं वे। तो बेबे, तेरे भाई का भी उतना है गाड़ी देण का। कोई बात कोनी लाडो, रो ना तू। रविंद्र, चल उन्नै गाड़ी देवांगे। अर चाल बेबे, मैं चालूंगा तेरे गेली। आजा। भाई। देखे जाए बेबे, चल। ठीक हो गया यो काम, ये पकड़ ल्याऊंगे आपके घर तै, चाहे वा किमे भी बेच के ल्याओ, ल्याणी पड़ेगी उसनै गाड़ी। हाँ, ठीक बात है, ल्याणी पड़ेगी वो तो। ये आजकल सब ल्याओ गाड़ी। चाचा। के हुआ? गई वो छुटा के भाज। छुटा के भाज? जाओगी कड़ै? ठिकाना तो उसका यो ही है। आ लेगी सांझ तै उल्टी। हाँ, तो अच्छा, बैठ जा। उसने। बैठ जा बेटा, आड़ै बैठ जा। निशा, कोई बात नहीं। बाकी थमने बेटा शुरू में ही सोचनी चाहिए थी ये बात। न्यू बता, आजकल ब्याह हो है, बहू आओ है, तो दहेज तो ल्यावे हैं। तो चाचा, दहेज आज कौन देखे है? अर बालक घर में आ जाए, या चीज भी तो सोचो ना तम। ले, मैं कहूँ था ने कित जागी, कड़ै ठिकाणा। ले, या आगी। आगी। देख किस तरह चल लिया हो। इस घर में कोई मर कोनी रहा। ना भाज ले, फिर भाज ले। ना इस घर में कोई मर रहा है। हाँ, कौन है भाई? तन्नै चाहिए थी गाड़ी? हैं? हाँ, तो देगा गाड़ी दे। तू देगा के? हाँ। कौन सी कंपनी की लेगा? राजा बता दे कंपनी एक बारी। यो के, किसने लेगा रे रविंद्र? ना। गलीज घटिया आदमी, खाना बताओ उसे। तेरी बाहण नै भी दे दे तू गाड़ी। तो म्हारे तै के कहो, हमने तो चुप चाचा चाची ने कही, हमने ना, न्यू बता, घर में बड़ के दूसरे के न्यू ये पिस्तौल दिखाओ, अच्छी बात सै? और तम जो दूसरे के घर का नाश मारण लाग रहे हो, वो ठीक है के? बड्डे हो घर के, तमने तो इन्हें समझाना और चाहिए था, लेकिन ना, इन तो उल्टी पट्टी पढ़ा दी, मेरा घर बर्बाद कर दिया। के मिला है तमने? तो बेटा, फिर मन्ने के नाश कर दिया? मैं तो थारी खातर तो गाड़ी मांगू था, और मन्ने इस उम्र में गाड़ी क्या खातर चाहिए? धन कमाए तै होगा, किसे के दूसरा घर तै नहीं। गाड़ी का शौक सै ना, मेहनत करो, भीख ना मांगो। तो बेटा, मैं कोई मेरी खातर थोड़ी ल्यूं हूँ, मैं तो इन बाळकां की खातर कहूँ था। इस घर का नाश तन्नै करवा राख्या है, माणस नै देख के बता दिया करूँ मैं। ओए, घणा चौड़ावण की जरूरत कोनी, चाल अड़े तै बाहर। यो खिलौने मन्नै बहुत देख राखे हैं, आई बात समझ में? क्यों, क्या हो गया? आग दे भी एक तसला। बेटा, म्हारे पै गलती हो अर हम लालच मान दे थे। आज तै पाछे इसी कोई गलती कोनी करां। अर रजनी नै बहू नहीं, अपनी बेटी बना के राखांगे। बेटी, माफ कर दे मन्नै। मैं आज के बाद कदे भी इसी कोई बात नहीं करूंगा। हाँ बेटी, जिसतै माफ कर दे। तेरे दिल पर ठेस लागे। हमने बहू चाहिए, दहेज नहीं चाहिए। हम अपनी बहू ने बेटी बना के रखांगे आज पाछे। मन्ने माफ कर दे बेटा। अर भाभी, मन्ने भी माफ करिए, मैं भी भूल गई थी के अपना भाभी नणंद का रिश्ता बाद में, और पहला तो आप ही दोस्त हैं। बस चाचा चाची ने जो दिमाग में बाड़्या ना, उससे बहकावे में आके मेरा भी घमंड बढ़ गया कि मैं भी तो नणंद हूँ, मन्ने भी चाहिए। अरे रजनी, मैं तो माफी क्यूकर मांगू तेरे को, घणा शर्मिंदा हो रहा हूँ। के के वादे करे थे मन्ने कि कदे भी तन्ने इस गरीबी का एहसास ना होण दूं, पर करया के, मन्ने भी हार के वो है। चाचा, देख लिया होगा नतीजा, इब तो पड़ गई होगी शांति। सारा सब कुछ खो गया अपना, सब कुछ। सारा कुणबा कान खोल के सुन लो, कदे बागा आगे सफाई देण दो, दोबारा आ लूंगा, मगर या छोरी काल होगी तो। ना बेटा। हाँ लाडो, तू धर्म की बाहण सै मेरी, यो भाई तेरा गेल खड़्या सै, तन्नै थोड़ी सी भी परेशानी हो जा ना, एक बार फोन कर दिए तू। ना बेटा, आज तै बाद इसी कोई गलती कोनी करां जिसतै म्हारी बहू के दिल पर ठेस पहुंचे। आज तो हम इसने अपनी बेटी बना के रखेंगे। बस थाम हमने माफ कर दो। और भाई, देखण आले, थम के देखण लाग रहे हो। जय श्री राम। इस स्टोरी में हमने सिर्फ यो ही दिखाया है अक बहू ही दहेज हो है, तो कदे भी दहेज के लालच में आके अपनी बहू ने, बेटी ने घर तै बाहर ना लिकाड़ो। बहू तो सै घर की लक्ष्मी है, अगर लक्ष्मी आप ही ने घर तै बाहर ने काढ दी तो अपने पे के रह जाएगा? तो म्हारा तो यो ही कहना है, बहू ने दहेज मानो और उसने अपनी बेटी बना के रखो। इसी के साथ जय हरियाणा और जय जय।